है बाबू आ गइले बाबू आ गइले कहा रे बाबू हम मोबाइल रिचार्ज कर दो चुप सारे मोबाइल रिचार्ज कर रही ताके तो जहर के पुरिया भइल बड़ू किताब किन दो नहीं तार किताब की नहीं तरह के मोबाइल किन दो का मैं तुम्हारे के किन दे हमारे के नहीं साथ तोहर खुदर कुछ दे किन दो किताब वाला नहीं अरे साला तुम के जन्मा के हम पछताता नहीं जन्मावे के बेरी ना बुझाए सारो कहाए के लइका लीले के गुलोर रहे सार त हम के काटी देते गलत किरा सारे लोग तुम हमार जीवन जी मुहाल कर देले बड़ा काजू का फ्लावर फुटबॉल प्लीज SD छोड़वा कितना काय मल्ले अरे दूध गिरा देलक अल्लाह हवनु अबे तो बाबू के कहतनी चल बे चले चल बाबा हो ऊपर चाचा लोग लड़ाई कर ले बड़ा लोग सर लड़ाई कोई नहीं बड़ा सर हाँ। रो सार लोग हम बताए तनी अब माई तो मारते लड़की दोनों भाई में मारा था और तू डांट में करेला ऐसे अच्छा रह कि हम मरिए जाती नारिंदा अरे तोहनी मोबाइल देखत रसन सारा काम बेरा पड़ल बा छोड़बा से किनारे छोड़बा सन तकवा हटवर खरी अब मोबाइल बाउंड लगता पहले मोबाइल लगा के हुरत रहला मोबाइल तेरा बाउंड लगता यार मुंह लावत रहा सारा साला बहुत मारा तारा बोलवा सारे तू चिन्हत नहीं क्या कि हम कौन आदमी हई चिन्ह त नहीं हमार बाबूए हवा समय के ना अगर लड़कन के कह दिया कि तनी खेत पटावा सन तो मोबाइल के फेर में मोबाइल देखते रह जिया सन खेत दोसर के तैयारी पाट जाई ओकनी के पता ना लगे कि अपन खेत पाटता कि दोसर पाटता अरे इतने ना अगर मेहरारू के नैयर से फोन आ जाओ तो ओकरा इतना खुशी होखेला बुझला कि ओकरा गुलर के फूल भी मिल बा मारे सारे खास आ चाहे बेरा परस रहिए जाम आना जुटिए अब कुकुर दारू पियला जुआ खेलला से तारा फुर्सत बा चुप तेरा बाप भी पिया करी हां सब तो पिए गइलो अपना बाप के तो सारा पिए गइलो ई सारा जमीन घर बेच के तो सारा ऐसा बाप के मुंहला पर मुंह में आगी ना दुआठी उड़ देवे के चाहिए अरे धन दौलत सब बिक गइल बेटा एक बार और बात कह कोई बतिया फेर एक बार कह दे धन दौलत सब बिक गइल ऐसा बाप के मुंहला पर मुंह में आगी ना लुआठी उड़ देवे के चाहिए जुआ के खिलाई में
दारू सही बात जुआ कहले के आज तक तो हम अपना खिलाई बाप दादा के में। जमीन बेच के अब ना कंगाल धुए गए हम, बाकी आज अरे हमार अब ना जमीन बिके से बाच गई। अरे कि हमारा बेटा जमीन बेटी के बचा ले बेटा। पिटाई में अब ना हाथ उठी, बेटा बेटी के पिटाई में